तो हनुमान जी महाराज सोच्यो कि आ कोई रावण री चाल नहीं होवे। तो हनुमान जी महाराज बामण रो रूप धर्यो और विभीषण कने गया। तो आगे कांई बात बणे? रूप विपर को धार्यो हनुमत, फेर बतलाया नाम रे। विभीषण तो गले से लगाया, विभीषण तो गले से लगाया, देखो लंका आई रे। बोले हनुमान जी महाराज की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। अब हनुमान जी महाराज बामण रो रूप धारण कर्यो है और विभीषण कने गया और बारो नाम बतलायो है। तो विभीषण हनुमान जी महाराज ने गले सूं लगाया है और सीता माता रो पतो बतायो है। एक कहावत आप सभी सुणी होणी कि घर का भेदी लंका ढाए। अगर विभीषण हनुमान जी महाराज और श्री राम भगवान ने रावण रे मरणे रो अगर कारण नहीं बतावतो तो रावण री मौत कदेई नहीं होती। अगर घर में चार भाई है तो चारां ने संपत्ति सूं रेवणो चाहिए। आपरे घर री जिकी बात है, आपरे घर रो जिको भेद है, वो किरे भी आगे नहीं खोलणो चाहिए। लोग आपरी बात जरूर सुणेला और दुख भी जतावेला, लेकिन जद बाने कोई तीसरो बंदो मिलेलो तो बारे आगे आपरी हांसी करेला कि बारे घर में तो आज लड़ाई होगी। तो भाई बहना ने सबने संपत्ति सूं रेवणो चाहिए और माता पिता री सेवा करणी चाहिए। तो विभीषण सीता माता रे बारे में कांई बोले, अशोक वाटिका में है बैठी, देखो थे सीता माई रे। कई सैनिकां रो पेरो भारी, कई सैनिकां रो पेरो भारी, संभल संभल के जाना रे। लंका रो राजा तो रावण खड़ग लेके आयो रे। सीता ने डरावा ताई, सीता ने डरावा ताई, अपनी झूठ जमावे रे। बोले हनुमान जी महाराज की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। अब विभीषण हनुमान जी महाराज ने सीता माता रो पतो बतावे कि आपरी सीता माता लंका रे मायने अशोक वाटिका है और बठे सीता माता रो निवास है और लंका रे मायने अशोक वाटिका रे मायने सैनिकां रो बहुत बड़ो भारी पैरो है, तो आपने कांई करणो, संभल संभल के जावणो। तो आगे कांई बात बणे, ध्यान लगाई ने सुणजो सा। जाय तो हनुमत रे मिलवा लाग्या सीता माई सूं। जाय तो हनुमत जी मिलवा लाग्या सीता माई सूं। सियावर रामचंद्र भगवान की। अब हनुमान जी महाराज सीता माता रो पतो लगायो है और सीता माता सूं बतळाया तो सीता माता बांरे ऊपर भरोसो नहीं करियो कि मने कांई पतो कुण जिनावर आयो, मैं तो एक गलती करी, बीरो पछतावो भी मने अभी तक हो रियो है। और बा गलती कांई करी? सीता जी जब आपरी कुटिया रे मायने हा, तो लंका रो राजा रावण साधु रो भेष बणायो और सीता माता सूं भिक्षा रो आग्रह कियो। तो सीता माता रावण ने भिक्षा डाली, तो रावण सीता माता ने उठाई ने लंका नगरी रे मायने कैद कर ली। तो अब सीता माता कांई केवे कि मैं तो एक गलती करी, अब तू के ठा कुण आयो है? तो हनुमान जी महाराज पहला कामी वानर रो रूप दिखावा। तो हनुमान जी महाराज सीता माता सूं कांई केवे, ध्यान लगाई ने सुणजो सा। हनुमान जी केवण लाग्या, मुंदड़ली मेलायो रे। हनुमान जी केवण लाग्या, मुंदड़ली मेलायो रे। मने तो भेजा है श्री राम जी, पतो रे थारो लगावा रे। राम जी रो हाल सुणायो, राम जी रो हाल सुणायो, लंका नगरी माई रे। बोले हनुमान जी महाराज की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। अब सीता माता हनुमान जी महाराज सूं कांई केवे कि अगर आपने भगवान श्री राम भेजा है तो मने बांरी कोई निशानी देवो, जद तो मैं मानूंला कि आपने भगवान श्री राम भेजा है। तो हनुमान जी महाराज भगवान श्री राम री एक मुंदड़ली लाया हा। तो हनुमान जी महाराज सीता माता री गोद में बा मुंदड़ली छिटकाई और सीता माता झुरबा लागी कि मैं एड़ो कांई पाप करियो हो, मैं तो भिक्षा ही तो डाली और बी गलती री सजा आज मैं भुगत रही हूं। तो आगे कांई बात बणे, ध्यान लगाई ने सुणजो सा। अब हनुमान जी महाराज भगवान श्री राम रो हाल सीता माता ने सुणायो है। अब वानर को रूप धर्यो है, तो बांदर तो तबाही करे बिना रह कोनी। तो हनुमान जी महाराज रे मन में कांई खटक जागी। अशोक वाटिका रे मायने बहुत ही सुंदर सुंदर ताजा ताजा फल हा। तो हनुमान जी महाराज सीता माता सूं अरदास करी कि हे सीता माता, म्हाने तो बहुत ही जोर की भूख लाग रही है और बहुत ही सुंदर सुंदर ताजा ताजा फल म्हाने दिख रिया है, तो ए फल मैं खाणा चाहूं, तो कांई आपरी आज्ञा है? तो सीता माता कांई केवे कि हनुमान जी महाराज धीरे धीरे पग रख्या और जिका फल पेड़ सूं नीचे गिरियोड़ा है, बे ही खाया। तो हनुमान जी महाराज सीता माता री बात सुणी। आगे कांई बात बणे, कांई नजारो बाग रे मायने हनुमान जी महाराज देख्यो। बाग में तो चारों फल तो देखा बालाजी। सीता जी ने पूछे हनुमत, सीता जी ने पूछे हनुमत, फल मैं ताजा खाऊं के। माता सीता तो बोली बेटा, फल तू खाई ताजा रे। हनुमान जी खावा लाग्या, हनुमान जी खावा लाग्या, उधम मचाई हाय रे। पटक पटक कर मारा राक्षस, वीर बड़ो है भारी रे। अक्षय ने मार गिराया देखो, अक्षय ने मार गिराया देखो, लंका नगरी माई रे। बोले हनुमान जी महाराज की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। अब सीता माता हनुमान जी महाराज ने कांई केवे कि बेटा ताजा ताजा फल खाई, लेकिन कोई भी प्रकार री उधम नहीं मचाणी है थाने। और हनुमान जी महाराज बचपन में जद छोटा हा, तो हनुमान जी महाराज अंजनी माता सूं प्रश्न कियो कि हे माता, मने फल री पहचान कियां होवे कि मने यो फल खाणो चाहिए? तो अंजनी माता सूरज भगवान रो संकेत दियो कि जियां सूरज लाल है, बेड़ो ही पाकेड़ो फल आपने खाणो चाहिए। तो हनुमान जी महाराज इतनी बात ही सुणी, आगे तो कीं सुणी कोनी। हनुमान जी महाराज लागा उडण अर सूरज ने मुंह में घाल लियो। अर चारूं ओर अंधेरो ही अंधेरो कर दियो। अर बड़ो औखो छुटायो सूरज ने, बहुत ही औखो छुटायो। अब हनुमान जी महाराज तो कहे, म्हारे लिए तो फल है ओ, मैं तो खास्यूं, म्हाने तो भूख लाग रही है। तो आगे कांई बात बणे, ध्यान लगाई ने सुणजो सा। मेघनाथ सूं भिड़ गया हनुमत, ब्रह्मपास में आया रे। भरी सभा में समझाया रावण को, भरी सभा में समझाया रावण को, फिर भी नहीं मान्या रे। बोले हनुमान जी महाराज की। अब जियां ही रावण ने पतो चाल्यो कि एक वानर लंका रे मायने आयो है और अक्षय ने मार गिरायो है, तो रावण कांई कर्यो, आपरो भाई हो मेघनाथ, सारूं पहला तो बिन्ने उठायो, क्यों वो 6 महीना तांई सोंतो, वो उठतो ही कोनी हो। बिन्ने मसां ही कोई कुचरणी करके उठायो और वो उठ्यो तो बिन्ने वानर को पतो दियो कि लंका नगरी रे मायने वानर आयो है और अक्षय ने मार गिरायो है। तो हनुमान जी महाराज मेघनाथ सूं भी भिड़ गया। तो आगे कांई बात बणी। अब हनुमान जी महाराज मेघनाथ रो सम्मान इण बात सूं कर्यो कि मेघनाथ ने ब्रह्मा जी रो वरदान दियोड़ो हो, ब्रह्मफास रो वरदान। तो हनुमान जी महाराज ब्रह्मा जी रे वरदान री कदर करी, सम्मान कर्यो, वरदान रो अपमान नहीं कर्यो। तो हनुमान जी महाराज मेघनाथ रे आगे बंदी बण्या है। तो आगे कांई बात बणी। और हनुमान जी महाराज जियां लंका रे दरबार रे मायने गया तो रावण है तो ऊंचो बैठ्यो। अर हनुमान जी महाराज ने कहे, हाँ, बैठ जा, अब तने मैं ले तो आया, अब मैं तने आपरे तरीके हूँ सलटांला, अब बैठ जा। हनुमान जी महाराज कहे, मैं कोई छोटी मोटी चीज थोड़ी हूँ, मैं भगवान श्री राम रो दूत हूँ। रावण ने घणो ही समझायो, रावण कोनी मान्यो। अब रावण रा और राजा बे आछा तख्तो ताज पर बैठा, लेकिन हनुमान जी महाराज ने कणी कुर्सी कोन दी। हनुमान जी महाराज कहे, थारी कुर्सियां की, मेज सोफा की म्हाने लोड़ कोनी, अब म्हारे तो आ पूंछ है नी, आ ई घणी मोटी है, और आ ई म्हारो तो नाको लगावेली। वो हनुमान जी महाराज पूंछ ने घुमार, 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 घुमार रावण सूं 10 फुट ऊंचा जार बैठ गया। अब रावण कांई केवे कि ओ कांई होयो? अब हनुमान जी महाराज रो जिको तख्त है, वो तो रेडीमेड है, 1 मिनट में बणा लियो। अब आपां 10 फुट ऊंचो कियां बणावां, आधो घंटो तो लागसी कम कम। 5 मिनट। अब रावण कांई कर्यो, रावण चालाक बण्यो। रावण कहे, अब बैठ तो गयो, अब आपां तो कीं कोन कर सकां, पर आपां ईंकी पूंछ में आग तो लगा सकां। पर रावण इयां कोनी सोच्यो कि हनुमान जी महाराज री पूंछ में आग लगा दी तो आपणो कांई बणेलो। आगे कांई बात बणे। पूंछ रे मांई आग लगी है, लंका सारी जलाई रे। जान बचा कर भाग्या देखो, लंका रा लोग लुगाई रे। एक पलक में मची रे तबाही, एक पलक में मची रे तबाही, लंका नगरी मांई। बोलो बालाजी महाराज की, बोले सियावर रामचंद्र भगवान की। अब हनुमान जी महाराज री पूंछ रे मांयने आग लगा दी, तो हनुमान जी महाराज, बांदर को तो काम ही हुवे कूदणो। अब हनुमान जी महाराज तो कूद कूद के, उड़ उड़ के सारे लंका नगरी रे मांयने आग लगा दी। अब लंका रा जिका लोग लुगाई है, बे आपरी जान बचा के इन्ने बिन्ने भाज्या, पर भाज्या कठे? सारी जिकी लंका ही बीरे मायने हनुमान जी महाराज लाइट री फिटिंग कर दी, कठे ही कोनी जावणो। अब आगे कांई बात बणे। अब हनुमान जी महाराज ने भगवान श्री राम अतो ही आदेश दियो कि आपने मात्र सीता माता रो पतो लगावणो है। और हनुमान जी महाराज सीता माता रो पतो लगायो है। और जिण प्रकार सूं हनुमान जी महाराज ने रावण रीस चढ़ाई है, तो हनुमान जी महाराज चाहता तो रावण रो 1 मिनट में खात्मो कर देता, लेकिन हनुमान जी महाराज जितो भगवान श्री राम कयो, बितो ही काम हनुमान जी महाराज करता। यूं आगे हनुमान जी महाराज कोनी चालता। अब आगे कांई बात बणे, हनुमान जी महाराज सीता माता री चूड़ामणि लेने जावे है और भगवान श्री राम ने संदेश देवे है कि सीता माता लंका नगरी रे मायने अशोक वाटिका में है। तो आगे कांई बात बणे, सीता री चूड़ामणि लेने आया है हनुमत भाई रे। हाथ जोड़ ने केवा लाग्या, हाथ जोड़ ने केवा लाग्या, सीता है दुख रे माई रे। अब हनुमान जी महाराज सीता माता री चूड़ामणि लेने भगवान श्री राम रे कने आया है और भगवान श्री राम ने सीता माता रो हाल सुणायो है। अब भगवान श्री राम सीता माता ने लेवण खातर जावे तो रस्ते रे मायने सात समुंदर आवे, तो भगवान श्री राम एक बाण निकाले और समुंदर ने सुखाण री तैयारी करे। तो समुंदर देवता प्रकट होवे और कांई केवे कि हे भगवान श्री राम, म्हारे जल रे मायने अता जीव जिनावर है, वांरी हत्या हो जावेली। आपने ओ काम नहीं करणो, आप अयां करो, आप एक राम सेतु रो निर्माण करो और सात समुंदर ने पार करो। और ओ जको वाण आप निकाल्यो यो दक्षिण दिशा रे मायने छोड़ो, जितनी भी बुरी शक्तियां है, जितना भी बुरा राक्षस है, वांरो खात्मो हो जावेला। अब सात समुंदर रे मायने राम सेतु बणे है और भगवान श्री राम लंका रे मायने जावे है।